कि सब जना के भाषण अब पाना पुत्र नौड़ के लड़का के झाँसल तो हनी सब बचा से रे बेटा छपरा जिला के नामे ब्रांड मरत मरत खाल खींचल सब चलो तो के तरैया बाजार घुमा दी और सजोड़ा बाजार पे के समोसा खिया दी। सजोड़ा बाजार पे के समोसा बड़ा फेमस बाटे तारा नहीं विश्वास नहीं करे जा तो चलो बसतपुर के लगे से पूछवा दी। तारा में लारो बा छपरा में हथियार बा तारा जिला के गान मारे खातिर बेटा छपरा जिला का पाहुन तार खड़ा बा मरत मरत मुँह आदम का बहन चोद। मैं सुजीत कुमार और आप देख रहे हैं भोजपुरिया देहाती खबर। अभी हमारे साथ है शायरी के किंग छपरा के किंग विजय भाई किंग। इनका काफ़ी सोशल मीडिया पे शायरी वायरल होता है तो आइए इनसे कुछ बात करते हैं, इनका इंटरव्यू लेते हैं और शायरी कौन कौन सा वायरल होता है इनसे जानने का प्रयास करते हैं। सबसे पहले हमारे चैनल में आपका स्वागत है। सबको के प्रणाम बटे जे भी चैनल से देखे ला बटे सबको के प्रणाम बटे। हम चाहें कि एगो शायरी से हमारे दर्शक के स्वागत कर जाए कि सब जना के भाषण अब पाना पुत्र नौड़ के लड़का के झाँसल तो हनी सब बचा से रे बेटा छपरा जिला के नामे ब्रांड मरत मरत खाल खींचल सन मारत मारत खाल खींचलन सब ऐसा छपरा जिला के इतना नाम ब्रांड बटे बहुत ब्रांड बटे। बाप रे बाप माने हम बहुत सारा शायरी सुन रहे माने ये भाई के माने पूरा वायरल चलेला शायरी काफी ट्रेंडिंगों में चलला। और शायरी हम चाहें कि तरैया के नाम पर कुछ और शायरी अभी तरैया पर लेके जिला पर बैठे एगो तोरा गोपालगंज के बाबू उसको उनका खातिर बनैले रहनी कि यारा में लारो बा छपरा में हथियार बा तारा जिला के गान मारे खातिर बेटा छपरा जिला का पाहुन तार खड़ा बा मरत मरत मुँह आदम का बहन चोद। ऐसा मन में कैसे ख्याल आयल कि हम शायरी बोले तो हमरा के लोग ट्रेंड कर दे फॉलो करी माने हमरा के पसंद करे। ये तो बहुत खुशी के बात रहे कि बहुत आदमी के ऐसे देखने की वीडियो मतलब शायरी बोलत रहे लोग तो हमरा बहुत अच्छा लगत रहे सुन सुन के तो हम प्रयास करनी बोले के कोशिश करनी बोले के तो हम एगो शायरी बोले रहनी पुरान का जब शायरी के नाम बटे कि चलो तो के तरैया बाजार घुमा दी और सजोड़ा बाजार पे के समोसा खिया दी। सजोड़ा बाजार पे के समोसा बड़ा फेमस बाटे तारा नहीं विश्वास नहीं करे जा तो चलो बसतपुर के लगे से पूछवा दी। अच्छा तो ये वायरल हो गल ओकरा बाद हमरो तनी दिल में खुशी मिलल काफ़ी अच्छा लागल तो हम सोचने कि अब हमरो थोड़ा बनावे के चाहिए। पहले तो हम आवाज़ चेंज करने की हमारा आवाज़ कैसे लगे थे हमारे भाई सब जे भी हमरे के चाहेला हमरा बहुत अच्छा लागल कि तार आवाज़ अच्छा बाटे तू वीडियो बनावा तो ये बात बाटे। अच्छा मैंने दर्शक खातिर का कहम कि रौरा चैनल के का कहस हम ये कहतनी भाई सब से कि हमार इंस्टाग्राम आईडी के नाम बाटे विजय भाई किंग जाके ओके फॉलो करी जाके ओके सपोर्ट करी। एगो लड़का मेहनत करता तो लड़का के कामयाबी लाई उनमें सब आप सभी के हाथ में ज़्यादा से ज़्यादा संख्या में सपोर्ट करी। अच्छा हम चाहें कि एगो जाते जाते एगो और शायरी से स्वागत कर जाओ दर्शक के कि जवन कोयला रानी हुआ जगल बा बता दिया जाके अपना बाप से छपरा जिला का लड़का रंगबाज हो गल बा मरत मरत खाल खींचल से बेटा कि जिला जिला का जिला बा सन कौनो के जिला खास ना होई छपरा जिला के छोड़ के करे जा कौनो जिला बड़ बदमाश ना होई। अच्छा मैंने छपरा जिला के छोड़ के कौनो जिला बदमाश ना होई। चलिए ये है विजय भाई किंग। इनका वीडियो काफ़ी वायरल होता है और शायरी ही ज़्यादा बोलते हैं इनका और इनको जाइए इनके चैनल को सपोर्ट कीजिए खूब प्यार दीजिए खूब आशीर्वाद दीजिए। और आप लोगों का इनका इंटरव्यू कैसा लगा कमेंट बॉक्स में ज़रूर बताइए। तब तक के लिए जय हिंद धन्यवाद।